जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो आज मैं ह बनात हों रखिया के बरी। त रखिया के बरी ला मैं ह अपन दादी के साथ मिलके बनात हों। त सोचेंव आप मन ला जरा शेयर कर देत हों। तो रखिया बरी बनाए बर हमन ह दो ठन मीडियम साइज के रखिया ला ले लिए हन, ओला काट के रख लिए हन। अब एला मैं ह अपन दादी के साथ मिलके करोहूँ। मैं ह बचपन से अपन दादी के साथ अइसने हेल्प करे लगथों, तो एखर से मोला बहुत कुछ सीखे बर मिल गे हे अउ बहुत कुछ सीख भी गे हों। पर जतना भी सीखो संगवारी हो, वो काफ़ी नइ होय। एकर हमन ह सबो रखिया ला करो डले हन। तो देखो, एला टुकनी अउ झेंझरी में निकाल के रख लिए हन पानी झटे बर। अब मैं ह एकर दाल ला पीसहूँ। तो दाल ला हमन ह रात को 8-10 घंटे के लिए रात में ही भिगा के रख दिए रहों, अउ एला सुबह धो दिए हन। अउ धोए के बाद अब मैं एला पीसत हों। त एमे हमन ला ज़्यादा पानी वानी डाल के नइ पीसना हे संगवारी हो। तो देखो, मैं ह दाल ला कइसे पीसत हों। अब एला हमला चिकना पीसना हे, बड़ा बर जइसे दाल ला पीसथन ना दरदरहा, वइसन नइ पीसना हे। तो हमला एला चिकना पीस लेना हे, एमे ज़्यादा पानी नइ डालना हे। अउ तो चलो, मैं सबो दाल ला पीस लेथों अइसी। सील में पीसबे तेखर स्वाद कुछ अउ ही होथे संगवारी हो। त मैं ह सील में पीसत हों दाल ला। आप मन चाहो तो मिक्सर ग्राइंडर में भी पीस सकथो। अउ ओमे पीसहू ना त ज़्यादा पानी के यूज़ मत करहू, पानी एकदम थोड़ा से डालहू। त एकर मोर दाल अभी पिसा गे हे, त मैं एला उठा लेवत हों। तो सब ला मैं वइसने उठा ले हों। त देखो, दाल हमर पिसा गे हे। रखिया बहुत पानी छोड़थे, त एला हमन ला कॉटन के कपड़ा में डाल के अच्छा तरीके से निचोड़ लेना हे, जइसे कि मोर दादी ह निचोड़त हे। एखर से पानी अच्छा से निकल जथे। तो यहाँ पास मोर दादी ह दाल के पीठी ला फेंटत हे। तो एमे अब ओहा रखिया के करी ला डाल दिए हे। मोर दादी के हाथ ह रखिया करोए के टाइम लग गिस हे, तो आप मन भी अइसने रखिया कोरे में करोहू, त देख के करोहू भई, लग जथे। तो यहाँ पास एला बढ़िया तरीके से फेंट लेना, जतना बढ़िया तरीका से आप मन एला फेंटहू, बढ़िया उतना मस्त फूलही अउ मस्त लगही खाए म। तो यहाँ पास मेथी पत्ता ला डाल दिए हन अउ एला डाल के फिर एला बढ़िया तरीके से फेंट लेना हे। मेथी पत्ता आप मन का फ्रेश वाले होही, तो अब एला पानी में डाल के ऐसे चेक कर लेना, ये ऊपर आगे, मतलब अच्छा से फेंटा गे हे। तो यहाँ हमन छत में आगे हन दादी अउ मैं, अब हमन बनाना शुरू करथन बड़ी ला। अब ये साइड मैं ह बनाहूँ। तो मैं ह पानी छू छू के थोड़ा से गोला ले लेके ओला हाथ से ऐसे गोलाई करथों अउ एला चुकले मढ़ात जाथों। ऐसे ही कर करके आप मन ला भी बनाना हे। त सबो बड़ी ला मैं ह इसने करके दादी अउ मैं दोनों झन मिल के बना लेवत हन। अतना धूप में एके झन दादी कहाँ बनात रहितिस, त महूँ ह ओखर साथ बनाए लग देथों हमेशा। एखर से का हे ना, दादी के हेल्प भी हो जाथे अउ जल्दी भी बन जाथे। दू झन मिल के करबे त दोनों झन मिल के बने बना लेथन। अउ धूप ह 8 बजत हे संगवारी हो, कइसन हो गे हे तेला देखो। तो सबो बड़ी ला इसने गोल गोल करके हमला बनाते जाना हे अउ रखते जाना हे। अउ एला कम से कम 6-7 दिन बढ़िया से सूखन देना हे। अउ ये सूखे के बाद एला साल भर तक भी आप मन ह स्टोर करके रख सकथो। पर हाँ, बीच बीच में एला धूप दिखाए ला पड़ही, नहीं तो कीड़ा भी लग जाथे एमे छोटे छोटे लाल वाले। अउ हमन ला रखिया के करी में कम से कम 1 किलो दाल लगिस हे। तो हमर बड़ी ह देखो सब बन के तैयार हो गे हे। तो आप मन ला मोर अउ मोर दादी के बनाए तरीका ह कइसे लगिस हे, एला कमेंट करके जरूर बताओ। मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करो संगवारी हो। प्लीज आपके सपोर्ट, प्यार, मया, दुलार के मोला भी जरूरत हे। तो प्लीज जरूर से जरूर एला शेयर करो, लाइक करो, कमेंट करो। 5 दिन बाद हमर बड़ी ह सूख के एकदम से तैयार हो गे हे, तो ओला हमन निकाल लिए हन। तो इस तरीके से, तो आप मन भी जरूर बनाओ। तब तक के लिए धन्यवाद।